एकदम पसीना गे हस लगत हे तो वो। हाँ? कुहरथे नी बाबू, कुहर हा हवे। कुहर हवे तो, हाँ, तो कूलर मन तो लगे हे बड़े बड़े वो। तो अभी बंद हे। बंद हे। पंखा बंद हे, कूलर बंद हे। अउ बंद हवे, कोन जानथे रात के पानी बादर के। तब इहाँ जठा के हवन बइठे हन। चैती नाम हे, करेली लाहन। अच्छा, कोन तरफ हे दाई? ये राजिम तरफ। राजिम तरफ हे? हाँ, हाँ। अच्छा, तो कब ले आहो तुमन हा? हमन आजे लाहन बेटा, पहिली गा। अच्छा। शिव पुराण सुने बर आजे लाहन हमन। तो बढ़िया, एकदम आगू म जगह पा गे हो। हाँ, बढ़िया, वहाँ कर रहेन बेटा, वहाँ पंडाल में रहे हन। हाँ, हाँ। रेहेक ला, त ये हमर रात रबो की नहीं। हाँ, हाँ। आज एकर आहन गा अभी। अच्छा, तो मिल गया जगह बढ़िया? हाँ, ये मिले हे। हाँ। त हमर संगवारी मन ह ना, करेली वाली मन ह, ओ काकत भंडारा म हाबे गा। अच्छा, सेवा देथे। सेवा देथे। त ओकरे मन सन हमन ह मिले रहते। अच्छा। त हाँ, हाँ। त कैसे लगिस आज के शिव महापुराण? बढ़िया लगिस बेटा, बढ़िया लगिस गा। हाँ, बढ़िया लगिस हे। ओकरेच बर तरसत रहेन गा, हम मन आबो, जी। आबो कहिके। ले बोलो। हर हर महादेव। हर हर महादेव। का नाम हे तोर? देव कुमारी साहू। अच्छा। हाँ। महाराज ला बढ़िया पास ले देखे हो, हाँ। है नी? वहाँ बगल में रहे हम। हाँ। हाँ, ते बोलते हैं, अभी तोला बोलवात हो ना। हाँ। वो बोल रही सब, ते बोल। का बोलूं? कैसे लागत हे? अच्छा लागत हे बेटा। अच्छा लागत हे? हाँ। के बजे के आए रहो? हमन ह 10 बजे के हन। 10 बजे के? हाँ। कुछ खाए वाए हो कि नहीं मिले खाए बर? अब घर ले खाना खा के निकले हन। हाँ, हाँ। तब इहाँ अब पानी वानी पिए हन, केला खा हन। हाँ, मिलत हे ना? हाँ। चल ले, ठीक हे, ले। ले सुना, पूरा सातों दिन सुनहू। हाँ, ले, ठीक हे। ए डहान अउ बइठे हे शिव भक्त, ओखरो मन सन हमन ह गोठ बात करबो, बड़ देर ले देखत हे ओहू मन ह गोठियाबो कहिके, तो मैं थोड़ा बइठ जाथों आगू में। मोर कैमरामैन ला कहना चाहूँ कि थोड़ा पास से तरफ आ जाए, बढ़िया सबो झन के तस्वीर आए, ओमन ला भी लगे कि मोर मितान चैनल में आहन करके। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। कहाँ ले आहो सबो झन? हमन सब झन कांकेर ले आहन, एदे हम महेंद्रगढ़ ले आहन। अच्छा, मनेंद्रगढ़ ले, ये हाँ, दीदी ये, हाँ, अच्छा। हमन ह आजे पहली बार आहन हाँ, हाँ। इंचे। अउ का कथे, आधे कर बइठे रहेन पीछू डहान, इही पंडाल में। अब एकर आहन त चल एक कन दर्शन कर लेथन, अइसे कहिके अंदर डहान घुसेन भैया। अच्छा, दर्शन करे बर अंदर में आए हो? हाँ, अंदर में आहन। तो पूरा रुकहू अउ रात? नहीं, अबे दर्शन हो गए, अब जाबो हमू मन ह। अइसे कहि कहात हन सबो झन, अब्बड़ झन आहन, अतना झन सबो झन। कब के आहो त तुमन? हमन ह 2-2:30 बज गे रिहिस आहन ते। हाँ, हाँ, अउ अभी आजे च आहन। अच्छा। अब दर्शन कर डरेन, अब जाबो अइसे कहिके। कहाँ कहाँ गे हो कथा सुने ला? अभी इही पहली इंचे आहन। पहली बार हे, कहाँ नहीं आ रहे ने, पहली बार बुलाइस हे। नहीं होत का शिव महापुराण कथा सुनत तुमन ला? नहीं, वैसे टीवी उवी में देखत हमन हमेशा घुमा सुनते छन। अब एला पहली बार यहाँ आहन भाई। हाँ। तो बढ़िया लगथे? बढ़िया लगथे, बढ़िया लगिस। बताए उपाय करत हो कि नहीं? करत हन का, करत हन, हाँ। सब लोग लइका सियान सब के हे हावे। पूरा लोग लइका सहित आहो लगत हे। हाँ, सब झन आहन हमन, हाँ। जी, जी। परिवार अभी छूटे हे। अच्छा। आधा झन मन बाँचे, आधा झन मन आहन हमन। चलो बढ़िया। हाँ। अउ गोठ बात करबो, मनेंद्रगढ़ ले बड़ दुरिहा ला हे, सरगुजा मनेंद्रगढ़ ना? सरगुजा वाला मनेंद्रगढ़ ना? हाँ, मनेंद्रगढ़, खोंगापानी, एकता नगर। हाँ, हाँ। नमस्ते। नमस्ते। श्री श्याम नमस्तुभ्यं। श्री कामे आहो? हम तो यहाँ मायके आई रही अभी, कांकेर मायके है। हाँ, हाँ। और वो ससुराल है, अच्छा। मनेंद्रगढ़। हाँ, वहाँ से आई हूँ मैं। और यहाँ शिव पुराण हो रहा है करके सुनी हूँ, तो मैं बोली मैं भी, अब मेरा किस्मत है, भाग्य है, तो मैं यहाँ पहुँच गई पंडाल में। हाँ, हाँ। उनकी दया, उनकी कृपा से, हाँ। उनका जो रहा कथा, हाँ, उनको मैं 2 से 4 बजे तक सुनी हूँ और जो भी अच्छे से बढ़िया। जी। तो आप मन के जीवन में कुछ बदलाव आया है? हाँ, बहुत बदलाव आया उनकी कृपा से, उनकी दया से। साल भर होने जा रहा है, मैं उनकी कथा सुन रही हूँ। चलो। और बहुत बदलाव आ गया। जी, जी। ले दाई, ते काबर ओती मुंह कर देस वो? मोला बात करेंगे। हर हर महादेव। हर हर महादेव। ले कुछ बोल। अब का बोलूं मैं बेटा, मोला अब कुछ बोले नहीं आय, मैं एकर मन से। हाँ, मैं रायपुर रथों। हाँ, हाँ, हाँ। अकेला हस दाई? हाँ, अकेला हूँ। हाँ, हाँ, तो कैसे संगवारी नहीं मिलिस तोला? संगवारी मिले हे रे, वो हा टिकरापारा ला हे, वो हा बस में मुलाकात होइस हे, दोनों झन आए हन, ये बैठे, वो हा बिचारी सन में, महूँ कहाँ जात हस कथे, तब महूँ जात हूँ शिव पुराण सुने ला कथे, त महूँ जात हूँ। चल दोनों झन एक साथ रही जाबो, ऐसे के एक छोटे बच्चा धर के आए हे। अब यही तक ले अब समाप्त यही तक के अपन वाणी ल विराम देथों, ऐसे कहाथे। चलो ठीक हे, आप मन ला पूरा तस्वीर दिखात हन। ये मुख्य पंडाल के अलावा भी जो है आजू बाजू में पंडाल लगे हुए हैं, बढ़िया व्यवस्था है, इसे कहना है जो भी मन यहाँ पहुँचे हैं शिव महापुराण कथा सुने ला। और आप मन ला हमन ह दिखाए के प्रयास करत हन यहाँ के जो है नज़ारा, यहाँ के माहौल ला देख सकत हो। नवापारा वाले राजिम वाला रोड में ये शिव महापुराण कथा होवत हे, जिहाँ दूर दराज से सब शिव भक्त मन ह पहुँचे हुए हे, कथा का रसपान करत हे। पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव महापुराण कथा जहाँ भी होथे, लाखों के संख्या में श्रद्धालु मन पहुँचथे, ओकर कथा के रसपान करथे। अउ कहीं ना कहीं शिव महापुराण कथा सुने से बताथे कि जीवन में बहुत बदलाव होए हे, ऐसे करके। तो तोर जीवन में का बदलाव आहे दाई शिव महापुराण कथा सुने ले? अभी तो हमार में कहीं नहीं आए। हाँ। कुछ नहीं आए। कहीं नहीं आए। उम्मीद है बदलाव आही? अब आही कि कहत हन बेटा, अब आही धन नी तेला का जानबो, अब आही कहिके आए हमन यह करके, है नी? हाँ। त कब ले आते हैं यहाँ? काली। काली? के बजे पहुँचेस? 3-4 के बजे या? अच्छा। 2:30 बजे। 2:30 बजे? हाँ, त बढ़िया जगह पा गेस आगू डहान तो। कहाँ आगू डहान, फेर भी एने कन खेदो खेदो हे। अभी कहाँ? अभी आए हो मेरन? का? ओती निकालिस हे तेती आत। खेदारथे का वो? खेदारथे एमन। मतलब, इहाँ काम करथे इहाँ वाले, तेमन सब जगह ल 15, 20, 40 झन के पुरता पूरा बिछा बिछा के रखे, सब झन ल भगावत हे ओमन ह। हाँ, अपने मन के पूरा ये हे कथे। हमर परिवार आही, पूरा हमर मैथिल आही, आधा ये हे, बुकिंग हे कहिथे का? हाँ, अच्छा। वइसने कथे। कहाँ ले आव तुमन हव? रायपुर ले। रायपुर ले? का नाम हे तोर? कमला। अच्छा, हाँ, बढ़िया। तब कहाँ कहाँ गे सुने ला? ए देख जानथे, पता ही। भेलई। सीहोर घलोक चल देव? हाँ, भेलई गे रहे। रुद्राक्ष ला हो कि नहीं वो? भागत आगे नो हम। बंद कर दे रहिस। अरे, त नहीं मिल पाइस रुद्राक्ष? अउ रायपुर में होइस तब आए रहे हमन। हाँ, हाँ। अब ये दे इहाँ आए। अच्छा, त दोनों झन बस आए हो? दोनों झन बस? सहेली हो कि? दोनों झन बहिनी हन, बहिनी हो, सगे बहिनी? अच्छा, बढ़िया है भाई, दोनों बहिनी जोड़ी बनत हे। है नहीं? त, हाँ, चलो। त इहाँ कैसे व्यवस्था उसने करथे बेटा? अब वो का करबे दाई, सब समिति वाला मन घलो अपन परिवार ला देखथे। हाँ, वो ओकरे पूरा आधा ला आधा साथ रहे। ठीक, ठीक। ले दाई, बढ़िया अपन तुमन हा कथा सुनाओ, रोज मस्त भक्ति में लीन रहो शंकर भगवान के। चलो ठीक है संगवारी हो, एक आध झन सन अउ गोठ बात करबो अउ देखथन वो का कहाथे। एक झन दाई हा एकदम पसीना गे हे लगत हे, एकदम धुकत हे धुकनी में, एकदम पसीना गे हे लगत हे हत वो। हाँ? कुहरथे नी बाबू, कुहर हा हवे। कुहर हवे तो आहे तो कूलर मन तो लगे हे बड़े बड़े वो। तो अभी बंद हे। बंद हे। पंखा बंद हे, कूलर बंद हे। अउ बंद हवे, कोन जानथे रात के पानी बादर के। तब इहाँ जठा के हवन बैठे हन। अच्छा। Anyway। के रुपया में ले हस धुकनी ला? 20 रुपया। 20 रुपया बिकट देखे भी मिलत इहाँ यार। हाँ, अब्बड़ बेचइस हे। हाँ, गर्मी ज्यादा हे लगत हे। हाँ, हर आदमी ल देख ले। हाँ, हाँ। अब्बड़ गर्मी हे ना, तेकर से हवा आवत कि नहीं आथे में? आथे ना, आथे, हाँ, आथे, हवा आवत हे भाई। हाँ, आथे। हवा अच्छा है, 20 रुपया में घाटा नहीं है लेकिन। नहीं है, नहीं है। हाँ, हाँ। जाबो ते दिन एक ठन अउ लेगबो, दू झन हे नाती नतनी। झगड़ा होही नहीं ते। त घर में कूलर एसी नहीं है वो? हावे त कैसे कही, ओकर बर लानेस, मोर बर नहीं लाने दादी कही। हाँ, लइका मन ह त हाँ। देखथे तहन झगड़ा मोर बर खेलौला नानबे, वह उड़ाथे त इसने कथे। फिलफिली। हाँ, वइसने नानबे दादी, ऐसे कथे। हाँ। मोर बर काला लइका मन ला खुश करना जरूरी है भाई। काला लेबे दादी मोर बर, मोर बर ठन खेलौना नहीं लेस। 5000 में दूँ, 5000 ते देबे, 10,000 के लेबे कथे। अउ नान चुन हे भी, ये सब पहिली में जाई। अउ 10,000 ला जानथे। जानथे, 1 लाख ला कथे मोर भैया, का बुता। मैं कमाहूँ, तन कार लूहूँ, तन घुमाहूँ दादी कथे। लइका मन कुछु नहीं जानिस, नहीं जाने, पैसा जरूर जानथे, अउ खिलौना, ये ना है नी? 1 लाख कथे ले, त कतका ल कथे रे, 1 लाख कथे भैया। 1 लाख हजार कथे तो भैया, का नाम है तोर दाई? मोर जगेश्वरी नाम है। कहाँ ला हस? मुजगहा ले, धमतरी करे। अच्छा, अच्छा। हाँ। तो कैसे रहिस आज के शिव महापुराण? आज के रोज बने हे भैया, भगवान जी रोज बने हे ओकर। हाँ। भगवान के महिमा अपरंपार हे नहीं भाई, हाँ। कोई नहीं पाए पार। जी, जी। हाँ, रोज बढ़िया हे, अउ उही बने राखे तब हम आए न सुनत हन। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हे नहीं भाई, हाँ, हाँ, नहीं तो हम तो रेंग नहीं सकन कहत रहेन। हाँ, हाँ, हाँ। नहीं जान कहत रहेन, त भगवान जी ह, भोलेनाथ ह, बने राखे हे तब आए हन बबा। नहीं त हमरो गोड़ हाथ पिराथे, हम तो नहीं सकन कहत रहे। हाँ, वो बाबा बुलाए हे तभे आ दाई। हाँ, ओकरे बुलाए हे तब आए हन। कोन कोन आ हो? हमन हा तीन, चार, पाँच झन आए हन, ओमन भंडारा में गे हे अभी। अच्छा। दिन मान नहीं जान, हाँ। भंडारा में पोहा वोहा खा लेथन। हाँ, हाँ। और रात की जाथे। अच्छा। मोर बर खाना नानथे, ज्यादा धुर नी रेंगे कहिके। चल ले, ठीक है दाई। टिफिन ल धर के जाथे। ले, ज्यादा देर ले नहीं बोलवान दाई, तो थक जाबे वो नहीं तो। नहीं बेटा हो। गारी देबे, मैं धुकत हे मोला परेशान कर करके। नहीं, नहीं कहा बाबा, गारी नहीं दे, मैं कोई गारी नहीं दे। हाँ। गारी देना हमर मन के सियान मन के धर्म हे। हाँ। लोग लइका करवा बोली सहना, घुरवा बनना, हाँ, है ना भाई? तो धुक देथों, गरमा गे रहे ना। हवा, हवा दाई। हाँ, आथे, आथे बाबू। ठीक है दाई। तब वो मन मोर बर लानथे खाना, खाथे अउ लानथे। हाँ, ले ठीक है, ठीक। बढ़िया है, ले दाई। हाँ। ले ठीक है। हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, ठीक, ठीक। बोल बम के नारा है, बाबा एक सहारा है। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, उधरो सन गोठियाबो तो ले बाबा, ले, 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 ले। कहाँ ला हो जी? हमन दर्री ला हन। दर्री ला हो? चलो बढ़िया। कैसे रहिस आज के कथा? बढ़िया रहिस हे। बढ़िया रहिस हे। कब के आ हो जी? आज आए हमन। हमन कल के आहन, कल रात रुके रहेन। तो व्यवस्था बढ़िया है नहीं यहाँ के? हाँ, व्यवस्था बढ़िया है। बढ़िया है। हाँ। चलो ठीक है, ले ठीक है। हाँ। ए नोनी मन घलोक देखा तो उखरो सन गोठिया लेथन। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय। नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं। कहाँ ला हो तुमन हा? खरेंगा। खरेंगा ले सबो झन? ये सब सहेली हो? ये मन बहिनी हो? दर्री। मैं खरेंगा, सहेली। खरेंगा। और तुमन हा? दर्री से। दर्री से। मैं भी दर्री से। दर्री से ना? कदे में हे ये गाँव हा दर्री हा? धमतरी। कोलियारी पास। कोलियारी पास, अच्छा। तो कैसे लगथे शिव महापुराण कथा सुनथव? मस्त लगथे एक नंबर। अच्छा लगथे? हाँ। उपाय करथव कि नहीं करो? करथन। करथव? का उपाय करथव? बेलपत्ता। बेलपत्ता वाला। पेपर टाइम चिपकाथा ना, हाँ। उधर पास हो जाता है बस। कौन कौन से क्लास में हो नोनी तुमन? फाइनल अभी। फाइनल हो गए। अच्छा, सबो झन फाइनल? फाइनल से निकल गए। अच्छा, चलो बढ़िया है। अउ कुछ चमत्कार हो हे? अनेक चमत्कार हो गए, अनेक। महाराज बताथे ना बहुत चमत्कार। हाँ, हाँ। बहुत अच्छे लगिस यहाँ के व्यवस्था, हाँ, हाँ। खान पान भी अच्छा है यहाँ के, भोजन बहुत अच्छा है। का कथे गा? ऊपर इस पास घुमाते, ऊपर लेगे नहीं। अच्छा। दिखाए भी नहीं टीवी में। हाँ, तुमन टीवी में आत हो कि नहीं हो? नहीं आना मना। नहीं आत हो? हाँ, घर के मन देखा देखा। टीवी में आए के शौक लगथे लेकिन ना? हाँ, आए के शौक लगथे। अच्छा लगथे जब टीवी में आवे, शौक लगथे हमन ला, लेकिन हमन आन नहीं, दिखन भी नहीं, दिन भर यही टाइप पूरा वीआईपी वाले मन बलाथे, हाँ। हमन दिखन नहीं तो अच्छा नहीं लगे। ले, कोई बात नहीं, टीवी में नहीं आता, हमर मोर मितान चैनल में आ गए हो बहिनी। कौन से? मैं मोर मितान चैनल में देखूँ, हमर छोटे मोटे चैनल है वो, इसमें हाँ। ज्यादा बढ़िया बड़े चैनल नो है, है नहीं? हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव। धन्यवाद, ठीक है। तो देखे संगवारी हो, हमन गोठ बात करे हैं शिव भक्त मन से और बढ़िया सुघर सुघर गोठ बात करत हे मन हा और अच्छा लगत हे कहात हे यहाँ शिव महापुराण कथा सुने बर आहे त। तो देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। हर हर महादेव। अलवा जलवा।